त संगवारी हो, जय जोहार भाई। अभी फिलहाल देख सकत हव, दोपहर मतलब कि घाम जेन हवय बहुत हार्ड हे, मौसम भी बहुत अच्छा हे, पर इही घाम म पानी भरे के सौभाग्य प्राप्त होए हे एला। ये दे। बड़े आदमी घर जाते हैं तो अतका टाइम पानी नहीं भरते, मझनी मझना, समझे? त जतका टाइम चालू होही ततके टाइम तो भरबे। समय ला देख पहिली, अभी 1:30 बजत हे। त का हो गे त? त भाई, मैं ज़्यादा कुछ तो नहीं बोलँव, सिर्फ अतके बोल सकथँव, काबर कि हम थोड़ बहुत म झगड़ा हो जाथन एक कनिक म, ना जी? झगड़ा वाले बात, अतना टाइम कोनो पानी भरथे, हैं? अही लान भरन लगथे त का होतिस? त तैं भरत हस ना, जगह छोटे हे थोरकन। अरे ददा रे। त मैं बताना चाहत हूँ, कतका पढ़े जी, बता थोड़ा। काबर बताओ, नहीं बताओ। बता। काबर बताओ? नहीं, नहीं, अपन पढ़ाई लिखाई ला भी बता। नहीं बता। त मैं बताना चाहत हूँ भाई, ए ह फिर ना। बता, बता। काबर बताओ, नहीं बताओ। चल पानी भर। ए ह पास हवय भाई 12वीं, ये देख सकत ह। नहीं हो ना, आप देख। अउ मतलब नहीं, 12वीं के सब्जेक्ट भूगोल म पढ़ात रहिस हे, पानी ला कइसे एक दूसर के ऊपर चढ़ाना हे, कइसे एक दूसर के ऊपर छींचना हे। ठीक हे, त ओखर ना आज बड़ दुख हो गे माँ कसम। प्रैक्टिकल करत हे, देख सकत ह एमा के लोमा, जाने। थोड़ा मोटा आतिस इही पानी ह, त मोला भरे ल कहाँ लगतिस? त? अब खेपी खेपी डालत ह तेखर ले। ग मोर माइंड गरम हो गे घाम म। त एमे आ जा ना, वो भरे नहीं हे ढंग से, तैं भर लिही, फेर एके दार उलद देबे। सही कहिथस। त दिमाग रहितिस त फेर काबर अब तक तैं ह मैं हा? कॉलेज नहीं कर डरे रहिते। हाँ भाई। त मैं बताना चाहत हूँ भाई, अभी फिलहाल देख सकत हव बारी म खड़े हन, अउ पानी ला भरत हन। एखर जेन क्लासमेट, मतलब कि स्कूल लाइफ जो रहिस हे, वो स्कूल लाइफ बहुत अद्भुत रहिस हे, काबर कि एह ना एक क्लास छोड़ के एक क्लास डायरेक्ट जात रहिस हे ना जी। जैसे उदाहरण के लिए 10वीं पास होई त सीधा 12वीं। त एक क्लास के बाद सीधा एक क्लास। तैं मोर बेइज्जती मत करना, ठीक हे? ठीक हे, त काखर काखर। अउ आज बाकी नहीं पढ़े लिखे हन, आज दाई ददा के बात नहीं माने, तब जाके देख ना मंझनी मंझनी पानी ला भरत हवन, पढ़ ले, पढ़ ले कही, त नहीं पढ़े हन, तेखरे आज फल ह मिलत हवय। अच्छा। सही बात हे। मतलब कि आज बहुत इम्पोर्टेंट बात बताइस हे। अउ इम्पोर्टेंट बात के मतलब ऐसे हे कि आज एखर दिमाग के बत्ती ह जलिस हे। पहली तो भाई मास्टर मन जब पढ़ावंय लिखावंय अउ इंग्लिश के होय चाहे गणित के क्लास लगय त इमन भाग जाए। हाँ। भारी तैं जानत रहे हवस। ले तो, ले ना, ले ना, नौ पहाड़ा ल बता दे। तोला आथे? तोला आथे? नहीं, तोर में पूछत हँव पहले। बता, भारी मोला भाग जे कहत हवस गणित के टाइम। ले तैं बता। नहीं, तैं बता दे। नहीं, तैं बता, मैं पूछत हँव। अउ ये जतका भी ये दे दिखत हे ना आज, कति कति बात ला टालत हे, देख ना। कम्बल अउ ये जितना ब्लैंकेट हे, वो सब ला आज कांचिस हे। अउ यही सब कुछ ला ना हमर, मतलब कि पढ़े लिखे मन ही भी ह करथे, समय समय के बात रहिथे। मैं नहीं कहूँ कि पढ़े लिखे मन ऐसे नहीं करें, लेकिन हमेशा नहीं करें ना, समय समय में करथे। जाने, त ज़्यादा कुछ नहीं बताओ यार, बस अतके कहना रहिस हे कि आज एकदम खाली रहिस हे, मूड अच्छा रहिस हे, मौसम अच्छा रहिस, थोड़ा घाम रहिस हे, त पढ़े लिखे टाइप रथे, अउ अनपढ़ अनपढ़, अउ कभी भी शादी होथे त शादी करथे ना, त अपन ले 2 साल के बड़े ले शादी करे, काबर कि वो दिमाग नहीं खाए, काबर पहली ले 2 साल के एक्स्ट्रा दिमाग रहिथे। तबे सेती तोर में दिमाग नहीं हे, तबे सेती दिमाग नहीं हे तोर में। त तैं मोर ले बड़े धुन छोटे हस। त का हो गए? त ठीक हे फिर भाई, ज़्यादा कुछ नहीं कहते हुए अतके बताना चाहत रहेन कि आज दोपहर के पानी जेन भरत हे, तेन पानी भरे के नतीजा टोटल अउ टोटल घाम। घाम नो हे, पढ़ाई लिखाई हे। दाई ददा के बात नहीं माने रहिस हे, एहा ये देख सकत ह, दिही हे। अउ ये पढ़े हवय, रियल में पढ़े हवय, आप मन ला मैं बताना चाहत हूँ। त कोन कोन फेर जानना चाहत हव कि ये कहाँ तक पढ़ाई करे हे तेला, त फेर कमेंट में बताहू, त फेर अगले वीडियो में बताहूँ कि ये कहाँ तक के पढ़ाई करे हे। ठीक हे भाई, त ओतका म फिर जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। अउ अभी फिलहाल देख सकत हव, एहू काम करत हे, ऐसे बात नहीं है, घर के सब काम करथे बिचारी ह। एमा मतलब पूरा पक गे हे घर के काम म, मगर पढ़ाई कहाँ तक करे हे, चीज ला मना करे थे बताए बर। त तुमन ला जानना है ना, त अगले वीडियो के इंतजार करा और सब्सक्राइब कर लू, फॉलो कर लू, ठीक है। और कमेंट में जरूर बताहू कहाँ तक पढ़े के पूछे बर, पूछिया भैया सीधा सीधा, ठीक है भाई। ओतका म भाई अब ये पानी भर ले। तो है ना, भाग्य में मोर सामने बता देथों।